जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन जावत हन अपन छोटे भाई से मिले। कहाँ? पुलिस लाइन, जिला मुंगेली। ओकर बर कुछ सामान लेके जावत हन, जैसे कि कपड़ा धोए बर निरमा पाउडर हे, ओकर टाइम पास खाए बर नमकीन पैकेट दू ठन किलो वाला हे, 1 किलो मूंगफली दाना, नहाए बर एक दर्जन साबुन, एक जोड़ी खाकी जूता, सादा सौंफ इलायची, हैंड वॉश, सरसों तेल, ईयरफोन अउ प्राथमिक उपचार के लिए इमरजेंसी बर लग गे त मेडिसिन भी लेके जावत हन। एकर अलावा बहुत कुछ, बहुत सारा सामान लेके जावत हन। झोला म अब करके पैक बिलासपुर से मुंगेली पुलिस लाइन जाए बर, जिहां हमर छोटे भाई रहिथे, जो कि अभी अभी छत्तीसगढ़ जिला पुलिस म लगे हे, निकल चुके हन हमन। वैसे बता दंव, बिलासपुर से मुंगेली के रास्ता ज्यादा दूरिहा नहीं है, लेकिन बाइक में बहुत दूर लगथे। लगभग यहाँ से 2-2.5 घंटा के रास्ता हवय। अब गाड़ी में बैठे बैठे हमर दोनों भाई के ऐसे बात नहीं है, हालत खराब हो जाथे कहत हंव। कुछ सामान हमन लिए बर भुला गे रहेन, त रद्दा म रुक के तखतपुर एक अच्छा शहर हे, जिहां दुकान म रुकेन अउ एक ठिन खरहरा लियेन अउ मेडिकल से एदे ग्लूकोन डी लिए हन, ऑरेंज वाला। अब जो रनिंग करथे, जो एकर फायदा ल जानथे। अब फिर से यहाँ से सामान लेके हमन निकल गे हन मुंगेली बर। अब यहाँ ले रद्दा बहुत ही अधिया गे हे संगवारी हो, ज्यादा दूरिहा नहीं रह गे हे मुंगेली ह। ओती बर हमर छोटे भाई हर हमर रद्दा देखत होही बेचारा ह, अउ हमू मन ह दुनों भाई अपन छोटे भाई से मिले बर मन ही मन अइसने खुश होवत हन। अब रद्दा म टाइम पास करे खातिर मोर बड़े भाई कहिस, क्रिस का सुनने का गाना? क्रिस का सुना। क्रिस का। त मैं ये वाला गाना चला दिया। ज्यादा झन कर तैं मनमानी, तोला बनाहूं मैं ह रानी, मया के बंधना म बंधा जबे ओ। अच्छा। जिला मुंगेली म आ जबे ओ, जिला मुंगेली म आ जबे ओ। अब बहुत ही लकठा म आ गे हन संगवारी हो। वहां दे इहां ले पुलिस लाइन के हॉस्टल ह दिखत हवय, जिहां हमर भाई ह अउ ओकर संगवारी मन ह रहत हे। अब तो अउ मन ही मन बहुत खुशी होवत हे हमन ला। हमन खुशी के मारे अभी मजा आएगा ना भिड़ू। अब ये दे पहुंच गए हन हमन मुंगेली पुलिस लाइन गेट में। जो खड़े हे वो हमर छोटे भाई खड़े हे इंद्रेश कुमार, अउ हमर रास्ता देखत हे वो बेचारा ह। अब भाई हमन ला अपन रूम लेके जावत हे, जिहां ओकर संगवारी मन ह रहत हवय, लेकिन सब अभी आराम करत हवय। सब सुबह सुबह पीटी कर रहिथे, दौड़ धूप कर रहिथे, त सब थक जाय रहिथे, तेकर सेती बेचारा मन ह आराम करत हवय। ये ओकर मेस हरे, जिहां इकर मन बर खाना बनथे अच्छा अच्छा। नीचे पुलिस विभाग के कर्मचारी और अधिकारी मन ह रहिथे, जो इकर देख रेख के लिए हवय। अब आगे हन हमन बिल्डिंग के छत म। इहां ले मैं आप मन ला बाहर के नजारा दिखावत हव। त देख सकत हव आप मन कि ये हॉस्टल के बहुत ही एकांत जगह म बने हवय संगवारी हो, अउ आसपास म लगभग 2-2.5 किलोमीटर के दूर म कोई बस्ती आप मन ल नी दिखत होही। देख सकत हव बहुत ही एकांत जगह म बने हे अउ बहुत ही बड़े जगह म हवय। अउ ये जो आप मन ल दिखावत हव, ये इहाँ के पुलिस क्वार्टर हरे, यानी कि पुलिस हाउस, जिहाँ अपन परिवार के साथ पुलिस विभाग के कर्मचारी अधिकारी मन ह रहिथे। साथ ही संगवारी हो, पुलिस प्रशासन के तरफ से सुविधा के लिए आपातकालीन स्थिति में ये गाड़ी रखे हुए हे, ताकि कोनो भी ला कुछ भी तकलीफ होही त तुरंत गाड़ी में बिठार के ले जा सके। ऐसे अच्छा से मिले के बाद, सामान ला छोड़े के बाद, टाँय टाँय करत सॉरी, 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 सॉरी। Bye bye करत करत फिर निकल गेन हमन मुंगेली से बिलासपुर के लिए घर जाए बर। भाई से मिले के खुशी भी रहिस अउ दुख भी रहिस हे। दुख ये बात के रहिस हे कि पर हमर छोटे भाई ह परिवार से अलग होके अकेला रहत हे, लेकिन साथ ही ओकर संगवारी मन हे कहिके हमन दुनों भाई अपन मन ला भुलवा रेन अउ ये दे हंसी खुशी अपन घर के रास्ता म जावत हन। अउ आतिक बेरा गुपचुप भी खाए हन भाई, लेकिन ओकर वीडियो नहीं बनाए हन, नहीं तो तुमन देख के ललचा जाहू ना। त संगवारी हो, ये रहिस मोर पहली व्लॉग वीडियो। टूटे फूटे, अच्छा बुरा जैसे भी लगिस कमेंट बॉक्स में बता देहू। अउ जो भी नया नया मनखे हे वो मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू, वीडियो ला लाइक करो और शेयर कर देहू। मिलथन नया व्लॉग के साथ। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़।